एंगा लग्गी कि निमा गे मेंदरा लग्गी रई होते। कत्था कोड़े ती मेंदरी? मला मेंदरी? कत्था कोड़े ती मेंदरी? मला मेंदरी? मेंदरा लग्गी रई। लगे अन्ती। इन्ना ता जे टीप रई, दिलीप उराँव जोहार। तो इन्ना के लिए एंगा लग्गी कि ढेर बग्गे बढ़िया से होरमर अंड़सकर कानर। जरा सा ऑफ नंजकादन। धीरे धीरे होरमर अंड़सा लक्कर ऑनलाइन। जरा सा सरा एरदन ओदन। अदी ख़ोख़ा नू, कत्था नू। होरमर अंड़सर केरका रअनर। दिलीप उराँव, स्नेहा कुमारी, जोहार, यस सर। हाँ, ठीक रई, कोड़े कोड़े मेंदरा लग्गी रई। तो इन्ना ता जे कत्था रई, इन्ना ता जे टीप रई, इदी गे पत्त नू बओन। तो इन्ना ता टीप ओरे नन्दन। तो जमा अंड़सका होरमा कुँड़ुख़ बगारिन होरमारिन, भाई बहिन होरमारिन जोहार, मुजरा नन्दन, ओलगदन होरमारिन, एकासे रअदर नीम, कोड़े ती रअदर होते। इन्ना ता टीप रई टोड़ंग चुब्बा। सोहर मणि कुमारी जोहार सर, जोहार, विनीता कुमारी जोहार, होरमारिन जोहार। तो इन्ना ता टीप जे रई, ई टीप गही नामे रई टोड़ंग चुब्बा। अरा ई टीप गही टूड़ुस तलदस सै महावीर उराँव। मेंदरा मल लग्गी रई का? मेंदरा लग्गी रई? कोई दिक्कत रई का? एन्दा दिक्कत रई? साउंड बारे में से। कत्था मेंदरा लग्गी रई। थोड़ा सा अगर दिक्कत हो तो प्लीज बताइएगा आप लोगों को। चलिए, मेंदरा लग्गी रई। क्रेजी बॉय, जोहार सर, स्नेहा कुमारी, मेंदरा लग्गी रई। हाँ, तो लेकिन हुरमी, म्हणजे नाम इन्ना ता टीपन ओरे नन्दत। ई चैनल नू ऑनलाइन लाइव क्लास मना लग्गी रई। तो इन्ना ता टीप जे रई, अदिगे नामे रई टोड़ंग चुब्बा, अरा ई टीप गही टूड़ुस तलदस सै महावीर उराँव। ई महावीर उराँवस गही जीवनी नन्ना नन्ना हूँ चिच्चका रई, एकअयन हूँ एरो, निमा गे ख़क्खरो कालो, इन्ना बग्गे कत्था मल कछनखरोन ई पत्त नू। लेकिन इदिम बग्गे कत्था कछनखरोन, आस गही कुन्दरना 1 जनवरी 1960 ईस्वी चान नू मंजकी रई, अरा आस गही जे पद्दा रई, आद रई, पद्दा गही नामे बांस जड्डी, जे मांडर थाना नू रई, अरा ईद राँची जिला नू मनी। तो ई बग्गे रई कत्था, ईस प्रोफेसर हूँ रअदस, इटकी कॉलेज नू ईस प्रोफेसर रअदस। ठीक रई, तो कत्था लेगे ननोत तो ओरे अन्ती, एंगा पत्त नू कत्था एनिंग मल तेंगदन। ठीक रई, स्नेहा? लेगे। तो ईस जे तंग्है टीप नू जे बआ बेद्दकादस टूड़ुस, ईस तंग्है टीप नू जे एदा बेद्दस मूली कत्था जे इदी रई आस गही बअना गे कि एक आम आलर गही जे एन्दराम के ख़क्खरई काली, होले अदिगे घमंड मनी, होले आद अदिगे नास मनी काली आस गही। एकअम आलस गुसन या निकिर गुसन हूँ, ओरतोस आलस गुसन ढेर दव ले एन्दरा के ख़क्खरो कालो, अरा अदिगे आस गुमान मनो कालो, अरा जे हनी तन्ने लेखा आले जहड़ी आल बअनर, घमंडी आलस। तो अगर घमंड मनी काली, होले अन्ने ती आस गही आद विनाश मनी काली। एन्ने कत्थान इदिन ई तेंगा गे लिए ई टूड़ुस एन्ने लेखा टीपन टूड़का रअदस। ई टीप नू दिम टूड़ुस हुरमी कत्थन तेंगकादस अरा एदाचकादस कि एन्देर एकासे मनी। तो ओन्टा खीरी लेखा नू दिम ओन्टा टीप ती एदा बेद्दका रअदस टूड़ुस। ठीक रई? तो एन्ने लेखा दिम अक्कुन नाम ईस यानी टूड़ुस गही जे टीप रई अदिन नाम बचओत। तो ईस टूड़ुस रअदस तंग्है टीप नू हुरमी ती मुन्द बअदस आस, टोड़ंग चुब्बा एन्ने रई, तंगन हुरमी ती दव बई। टोड़ंग चुब्बा एन्ने रई, तंगन हुरमी ती दव बई। कत्था बात मना लगी रई। ने दव मन्नर मला, आरिन तंगनिन दव बअनर। पहें एका आलर तंगन जब एका बेड़ा नू दव तेंगा हेलरोर, बआ हेलरोर कि एन दव रअदन। अगर निकिर दव मन्नर आलर, अरा तंगन इदिन दव तेंगोर, जैसे एकासे ओन्टा उदाहरण चिअदन एन, नमूद चिअदन, मान ले एन दव रअदन एन, बड़ा बढ़िया बचतादन एन। अरा एनिंग बओन कि एन दव बचतादन, होले ईद मंजा केरा घमंड। अरा एन दव बचतादन, नीम बओर होले आद मंजा असल खूबी। तो अन्नेंग रई, तो टोड़ंग नू जो चुब्बा रहचा मोर, तो आद परता नू जे हन्ने जंगल नू जे रहचा, परता नू रहचा, हन्ने मोर रहचा, आद बड़ा दव रहचा, तो आद एन्देर बआ हेलरा, तंगन इदिन बआ लगी रई कि आ तंगन तेंगा लगी एन हुरमी ती दव रअदन। मुँह मियाँ मिट्ठू। एन्ने लेखा कत्था दिम रई। तो एन्ने लेखा कत्था मने आ तंगन तेंगा लगिया। तंग्है पेंछो नू अकय जहड़ी रहचा। जहड़ी मतलब घमंड। नेकन हूँ आद मला गदनाचा। ठीक रई? तो आद जे रहचा एन्देर नना लगिया, जो टोड़ंग चुब्बा जे रहचा, अदी गही तंग्है पंख नू बहुत हन्ने, अरे, एंग्है पंख जे रई, आद हुरमी ती दव पंख रई, हुरमी ती बढ़िया रई। एंग्है लेखा जे पेंछो जे रई, आद निकिर उसन हूँ मल्ला। एन्ने लेखा पेंछो मन्न एरा दरा दे होरमर रेझरनर कालर अरा अकय कोहाँ ले रई। अरा अकय कोहाँ मनी काली होले आद ढेर मेच्छा तक काला ओंगे। ख़ने आद निकिर हूँ एन्दरा हिकी मल बुझरा लिया। अरे नीन एन्दरा रअदय, गदना दिम मल एन्दरा हिकी। गदना मतलब कि सब निकिर तुम मेरे औकात के नहीं हो। एन्ने लेखा कत्था आद बआ लगिया। तो ई जे रहचा, ईद एन्ने लेखा दिम नना लगिया। ई जे चुब्बा रहचा, आद निकिर हूँ गदना मल लगिया। कि नीन एंगा समारा, नीन एन्दरा रअदय नीन। सन्नी कोना आलय, सन्नी कोना ओड़ा, निंग्है ई को सन्नी कोना हन्नी पेंछो रई, एंग्है पेंछो नू रई, ई कोहाँ ले पेंछो रई। एन्ने लेखा रई, तो अन्ने लेखा कत्था आद बआ लगिया। ख़ने आद जे फिर टुडुस तेंगदस। किरना किरना चंदो बिल्ली नू, अकय मेच्छा लील खोरा मेरख़ा नू। लील खोरा मेरख़ा मतलब मंजा केरा बदाली के उस पार, अद बअदत नाम आसमान के ऊपर, एन्ने लेखा कत्था। मेरख़ा राजी। तो आद हनी तेंगदस एन टुडुस बअदस। किरना किरना चंदो बिल्ली नू, अकय मेच्छा लील खोरा मेरख़ा नू, ओड़ियार नू सगरे काला लगिया, काला लगिया, चेंप बदाली ताका धूकन मला इल्चिया। आद रहचा अदी गही जो पेंछो जे रहचा, कोहाँ ले रहचा, ढेर कोहाँ ले रहचा, अरा ढेर चकड़ हूँ रहचा, तो अदी ती खूब ओड़ियारा लगिया। अरा एन्ने लेखा ओड़ियार नू, ओड़ियार नू, हुरमी गुसन चले चइल काला लगिया। अतरा, इतरा, परता, ये समुंदर, ख़ाड़, टोंका, परता, एन्दरा रे हुरमिन कट्टा काला लगिया। एन्ने लेखा अदी गही पेंछो रहचा, अरा कुद्दका आद कुद्दा लगिया। एन्ने लेखा कत्था अदी संगे रहचा। तो ओड़ियार नुम सगरे काला लगिया, चेंप बदाली ताका धूकन मल इल्चिया। अदी गही चेंप मनी मला मनी अदी तो कोनो मतलब मल्ला, ऐ सर सर sir sir करके अरगा काला लगिया। एन्ने लेखा अदी गही महबा रहचा अदी गही पेंछो गही। ई तेंगा हूँ लक्कादस टुडुस। चंदो हेद्दे अंड़सियम लगिया, का डेना तरा नुजना लेखा लग्गिया। ओन बेड़ा ता कत्था रई, आद उड़ानुम उड़ानुम कानुम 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 आद चंदो गुसन अंड़सा दिन लगिया। बअना कत्था इदिन खीरी नू रई, एन्ने लेखा चंदो सन मल अंड़सो, पहें तेंगना गे पत्त रई कि चंदो गुसन अंड़सा लगिया। बअना कत्था मंजा केरा, इया नू टूड़ुस तेंगना कि आद ढेर मेच्छा गुट्ठी आद उड़ारा लगी। एकासे नाम एरोप्लेन जे रअदत अदिन एरदत, एरोप्लेन एरा लक्कत। नाम कीती ती एरदत ख़ने एरोप्लेन लगी कि अरे बदाली कट्टिया केरा, अरा ईद माख़ब के नाम एरोत होले लग्गो कि ईद चंदो गुसन अंड़सिया केरकी रई। नमा चंदो सन्नी कोना थरी, एन्ने लेखा थोड़े रई। नाम इदिन घोखा थोड़े लक्कदत कि आद असन अंड़सो तो ला आद ओन ढेर कोहाँ मनो कालो। एकासे नाम एकअम परतन एरदत गेच्छा ती आद लग्गी सन्नी कोना रई। पहें एकासे एकासे हेद्दे अंड़सम अन्ने अन्ने आद कोहाँ मनी काली। आद कोहाँ हूँ मल मनी, सन्नी हूँ मल मनी। आद जे कोहाँ रई आदिंग रई। पहें एकादिन हूँ गेच्छा ती एरदत होले लग्गी कि आद सन्निंग रई। तो अन्नेंग आलर जे रअनर, यानी ख़ेख़ेल ती चंदोन एरनर होले सन्नी कोना थरी। पहें बदा हनी एरोप्लेन जे अंड़सा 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 एकदम अंड़सी काली, ढेर मेच्छा काली, होले लग्गी कि आद चंदो गुसन अंड़सिया केरा। तो ईद एन्ने लेखा ई कत्थन तेंगा बेद्दलकदस आस टूड़ुस चंदो गुसन अंड़सा लगिया। बअना पत्त मंजा केरा कि आद ढेर मेच्छा आद उड़ारा लक्की रई। एन्ने लेखा कत्थन ईस तेंगा गे एन्ने लेखा कत्थन टीपन नू टूड़कादस। चंदो हेद्दे अंड़सा लगिया, माने ढेर मेच्छा आद चइल केरा। का डेना तरा नुजना लेखना लग्गिया। ठीक रई? आद हनी का डेना तरा नुजना लेखआ लग्गिया। ठीक रई? तो आगे चाड़सना गे पत्त नू एन्देर मंजा केरा हनी इदा जो चुब्बा रहचा, ढेर मेच्छा अंड़सा ख़ने अदिक नुजा हेलरा। भाई एन्देर गे नुजो, ढेर कत्था मना ओंगी। तो अदिन इदी तेंगा एन्देर गे नुजा लक्की रई। ठोर ती पेंछोन सम्हड़ा हेलरा, पेंछो ओन्टा एसरा खतरा केरा। अरे बाप रे, इदिन एन्देर कत्था मंजा केरा। आद अंड़सा लगिया, ख़ने अदिगी जो, हनी जे डेना जे रई, आद नुजा हेलरा, नुजा हेलरा, तो एन्देर गे नुजा हेलरा, एन्देर के भाई, अदिगे डेना जे रहचा, आद एसरा केरकी रई। तो डेना एसरो होले तो लग्गो दे। नमा उरखन के चड़ोर या एसोर होले नुजो मला, हैं? करे उरखन अगु ता जब उरखन अदिन खंडे होले तो मला नुजी। पहें निकिर उरखन के चड़ोर होले नुजना तो रई, तो अन्ने मंजा केरा, नमा चुट्टी रई, चुट्टी निकिर खंडोर होले एन्देर हूँ मल मनो। पहें जो चुट्टी रई अदिन निकिर चड़ोर होले तो नुजो, तो अन्ने लेखा दिम अदी संगे मंजा केरा, ओन्टे डेना अदिगी एसरा केरा, अरा खतरा केरा, आ करने दिम अदिगी नुजा लगिया। ओड़ियारना जोक धीर मंजा केरा, डेना अरा ठोर, डेना अरा ठोर झपटारा नखरा। ई जे हनी जब अदिगी हनी ओड़ियारना जोक धीर नुजा हेलरो, तो एन्ने लेखा कत्था रई कि आ डेना ती दिम पेंछो ती दिम मल उड़ारी, तो पेंछो ती उड़ारा पोल्ला लक्की रई, ख़ने आद एन्देर मंजा केरा अदिगी अरा पेंछो अदि डेना जरा हनी पेंछो अदि हनी एसरा केरा, ख़ने जरा सा डेना खतरा केरा, ख़ने सम्हड़ा पोल्ला, तो अदी ते नुंजा हूँ हेलरा, क्या रे? हाँ, चूर मंजा केरा। तो अदी ती अद हनी नुजा पोल्ला, नुजा हेलरा, तो सम्हड़ारा हूँ पोल्ला, अरा अदिन सम्हड़ाना प्रयास नंजा। ठोर हूँ डेनन ठोटचा, डेना हूँ ठोरन झपटाचा। पहें धरा गे प्रयास नंजा कि भाई डेना एंग्है लग्गा कला एन उड़ारोन एन, पहें एन्ने लेखा हूँ कत्था मना पोल्ला। हाँ, एन्ने लेखा हूँ मनी काली, एकसाने बोंगते काले काले, अरा एन्ने गे खतरी काली। होले मान ले कि नाम साइकिल ती काला कत्था, तेज साइकिल ती काला। अरा एंग्है हनी बैग ती हनी टटखा खतरो। तो एन प्रयास ननोन धरोन। पहें धरा पोल्लोन तो आद खतरो दिम कालो। तो अन्ने लेखा दिम मंजा केरा अदिगी डेना पेंछो एसरा केरा, तरा अदिगी हनी जे रफ्तार रहचा आद थोड़ा सा झुक्की मंजा केरा। एड़ो दिम घौली मंजा, खत्ती एन्देर नन्ने पया मंजा। पहले, एड़ो दिम घौली मंजा केरा, मतलब का अदी घायल मंजा केरा। खत्ती एन्देर ननो पया मंजा। तो अक्कुन जे मंजा केरा अदिगे एकदम पूरा हुरमी जे अदिगे हनी नुकसान मंजा केरा, जे घायल मंजा केरा, अदिगे पेंछो हूँ ओड़ारा केरा, तो एन्देर ननो। तब अदिगे तो हुनमी अक्कुन ओड़ारो एकासे, ओड़ारे के लिए तो पेंछो चाही, आद पेंछो तो हन्नी इदा, यानी घायल मंजा केरकी रई, एसरा दरा चुचुर मंजा ती निकिया खतरा केरकी रई। तो अक्कुन ता ओड़ारा पोल्लो। अरे एरोप्लेन रई, अइय्या नू एरोप्लेन नू डेना खतरो कालो होले एन्दरा मनो। तो अन्ने लेखा दिम ई चुब्बा संगे मंजा, चुब्बा जे ओड़ारी आद डेना पेंछो ती दिम ओड़ारी। उफड़ारनुम आद ख़ेख़ेल नू खतरा। एरा। ओड़ारा जे लगिया त एदराइन के मल मनो होले एन्दरा मनो को होले तो खतरो दिम कालो, ओड़ारा पोल्लो होले। डेना दिम मला होले एकासे रओ। डेना ननी मइय्याँ तबे मला आद ओड़ारी। आ डेना दिम एन्ने लेखा मल मनो होले आद एकासे ओड़ार। त अन्ने गे रई उफड़ारनुम आद ख़ेख़ेल नू खतरा। नेकन दोसओ कालो एका तरा। अक्कुन आद जब आद खतरा निकरा तो नेकन बओ, अरा नेकन एन्देर ननो, आद कालो अक्कुन एका तरा। आद बोंगनू बोंगनू एक गेच्छा कालो ओंगे तो बोंगनू बोंगनू तो ख़ेख़ेल नू कालो, ओड़ारा तो पोल्लो। तो इदिन एन्ने लेखा मन्ना ती आद तो ख़ेख़ेल नू खतरा केरा। डेना एसरा हेंदवारा केरा। कोहड़ारनुम इत्तिया ढोड़हा तरा। आद अक्कुन खतरा केरा तो एका तरा बोंगो, तो सीधे सीधे खतरते खतरते किय्या दिम आद बरो। तो एन्ने लेखा दिम कत्था इदी संगे मंजा केरा। तो ओड़ा जे रई एकअम ओड़ा मनो, चाहे सन्नी मनो, चाहे कोहाँ मनो, निकिम हूँ आद आ बेड़ा दिम ओड़ारो एका बारी अदी गुसन पेंछो रई, पेंछो मला रओ होले आद ओड़ारा पोल्लो। अरा जे आरू जे मन अड्डो मनखा जे मनी, अइय्या नू तो पेंछो मल्ला, ख़ने आद मला ओड़ारी, घोड़ो हूँ मला ओड़ारी। त एका इनु पेंछो रई अदिन, अरा पेंछो मला रओ होले एकासे ओड़ारो। जे सुगा जे रई अदिन हनी एड़पा नू पोसनर उठे त अदिन हनी पेंछो एन्देर नना खंडना चिअना। त एन्देर खंडनर कि आद ओड़ारो मला। त एन्ने लेखा दिम चुब्बा गे संगे मंजा। चुब्बा गे जे रहचा, अदी गे घमंड रहचा एन्दरा गे, कि अदी गे जे हनी पेंछो जे रहचा, आद हुरमी ती दव अरा कोहाँ रई। अरा पेंछो अकय चकड़ रहचा, ख़ने दिम अन्द ओड़ारा लगे। अरा पेंछो दिम मल्ला तो अक्कुन एकासे ओड़ारो, त ई घमंड हूँ अदी गे मुंजरा केरा। त इदी संगे दिम इदी कत्था दिम बआ लक्कानर, हूँ तेंगा बेद्दा लक्कादस टूड़ुस कि एकअम मइय्याँ जे नीन हनी घमंड नने कि बेक एंग्है सन दव रई, जरूरी मल्ला कि हुरमी लेखा जिनगी जे निंग्है ओन्टेंग मनो। हो सके उन्दुल मल उन्दुल आद निंग्है मुंजरा हूँ ओंगी। एरा, एकासे हुरमी कत्था जे रई, जे एन्ने लेखा ढेर बग्गे मनी। जैसे कि हन्ने ओन्टा हनी कैमरा गे रहचा, कोडैक कैमरा रहचा, हुरमी ती दव रहचा। पहें अक्कुन आ कोडैक कैमरा हूँ मल्ला। हुरमी ती हनी दव मोबाइल रहचा, आद ब्लैकबेरी, अदी गे एन्देर मंजा, आद इन्ना हूँ आद मुंजरा केरा। तो एन्ने लेखा हूँ कत्था मनी, हुरमी संगे ईद मनी। तो ई टीप मुंजरा, अरा टीप गही जे मेन्ता रई, अदिन नीम एरके लोके। अरा इदी जे टीप नू इदिंग टूड़ुस तेंगा बेद्ददस कि एकअम आलर गही ई सीख ती इदिंग ख़क्खरई कि एकअम जे नम्है गुसन महबागर जे लूर रई, अरा महबागर एम्है गुसन दव कोना ले एकअम आलो रई, तो अदी गही जे रई दव बाखना चाहिए धर्मेस गुसन कि एंगा गे धर्मे नीन एन्ने लेखा दव हनी आलो चिच्चका रअदय, पहें अदिन निकिन तेंगका गुट्ठी मल तेंगना चाहिए, यानी घमंड ती मल तेंगना चाहिए, मल तेंगना चाहिए कि एंग्है गुसन जे आलो रई हुरमी ती दव रई, एन्ने लेखन तेंगना आद घमंड मनी। आलर गही नू बुद्धि अरा सद्बुद्धि रई कि आलर तेंगा ओंगोर कि एंग्है मुन्दभारे जे आलस रअदस आस गही जे आलो जे रई ख़क्खरकी रई धर्मेस ती आद दव रई का मला रई, या एकाद हुरमी ती कोड़े मनी। एन्ने लेखा दिम ईस टोड़ंग चुब्बा नू टूड़ुस तेंगा बेद्ददस कि होरमर गही महबागर लूर जे रई या महबागर आलो जे रई होरमर गही ख़क्खरकी रई, आद होरमर गही दव मनी। अरा घमंड मनी होले आद एन्देर मनी कि आद मुंजरी काली। इसलिए एका बेड़ा हूँ तंग्है मइय्याँ हनी घमंड मल नन्ना चाहिए, अरा जहड़ी मल मन्ना चाहिए निके आलारिन कि हाँ बे एन्ने लेखा तनिक ई मल बाटेका कि आस जहड़ी आलस रअदस। एकासे लग्गिया? और एन्दरा कि मेन्ना रई होले कमेंट नना। घमंड चूर चूर मंजा केरा, सही कत्था रई। और धर्मेस एकासे चिदस तो अन्ने घमंडन हूँ यानी एसदस चिदस। ठीक रई? एन्ने लेखा हूँ कत्था ईद मनी। ई जे टीप रई ईद क्लास 9th नू रहचा, अरा ई टूड़ुस गही बहुत ढेर दव दकर लेका टीप रहचा। अरा निमा गे एन्दरा के मेन्ना रई, होले मेना, ओन्टा नोटिफिकेशन इदिंग रई कि ओन्टा ऐप रई, आद रई हनी रंपा एकेडमी, असन काला दरा हूँ नीम ऑनलाइन टेस्ट चिआ ओंगदर, ऑनलाइन टेस्ट जे रई कुँड़ुख़ गही आद फ्री रई, असन काला दरा नीम एप्लीकेशन डाउनलोड नना दरा नीम ऑनलाइन टेस्ट नू हूँ भाग होआ ओंगदर अरा अइय्या नू एरके। एकासे लग्गी, थोड़ा लाइक गुट्ठी नना बढ़िया से, और कमेंट नन्ते रआ, एकासे लग्गिया, एकासे समझ नू बरचा, मल बरचा, दव लग्गिया, मल दव लग्गिया, तेंगके, अरा एन्देर नीम घोखदर, अन्ने लेखा हूँ नीम तेंगके। अरा एकासे कुँड़ुख़ बचना टूड़ना नू एकअम परेशानी मना लग्गी रई, एन्देर एन्देर की बढ़ा लग्गा लग्गी रई, होले नीम कमेंट ननके, एन प्रयास नू नदिन एन दव ती दव मुंजा गे। ठीक रई? ई बादरा इन्ना ता जे ऑनलाइन क्लास रई, इदिन मुंजा लक्कादन, नेला जे रई, नेला 10 बजे माख़ा गुट्ठी नू असरा एरके, नेला एंगा गे जरा सा देरी मना ओंगी, पहें नेला एन 9:30 बजे तक नू, अगर कोड़े रहचा होले नेला ओन्टा खीरी तेंगोन एन। ठीक रई? खीरी गही नामे नेला दिम तेंगोन। ई बादरा होरमारिन मुंजा लक्कादन, दव माख़ा, दव बाखदन होरमारिन।